जय जोहार संगवारी मन, स्वागत हे आपके अपन चैनल वेज नॉन वेज छत्तीसगढ़ में। संगवारी मन देखा, आज हमन लेके आए हन संगवारी मन कुकरी के साग, बोले तो चिकन के साग। संगवारी मन चहचहा ले दिखत हे हमर साग, देख सकथा। तो संगवारी मन आज हमन लाए हन देसी चिकन के साग। तो संगवारी मन चला एला रांधबो बढ़िया से, चहचहा ले चटचट ले खाबो। त ए संगवारी मन देख सकथा, हमन भात के साथ एला यूज करथन, हमन हमर छत्तीसगढ़ भात के साथ खाथन। देखा, हमन भात के साथ खाबो एला। त चल संगवारी मन बना लेथन फटाफट। त संगवारी मन हमन ले लेन 1 किलो देखा चिकन, अउ चिकन ला छिलवा के बढ़िया से धो धा के रखेन संगवारी मन। अउ ये हम प्याज ले लेन चार से पाँच ठो, जेला काट ले हवन। अउ ये हमर लहसुन अदरक के पेस्ट संगवारी मन। अउ एमा डारबो संगवारी मन टमाटर, एक ठो टमाटर काटेन बड़े साइज के, बढ़िया लाल वाला ला। अउ ये मसाला संगवारी मन देख सकथा, दालचीनी फूल, जीरा, पत्थर फूल, लौंग, इलायची, छोटे इलायची, गोल मरीच, ये सब ले लेन संगवारी मन। एकर साथ साथ संगवारी मन हमन ले ले हवन एमा खसखस। त चला संगवारी मन एकर बर ले लेन तेज पत्ता। अउ चला संगवारी मन पहले हमर मसाला ला भूंज लेथन। मसाला ला हल्का सा भूंजबो संगवारी मन, ज़्यादा नहीं। अउ एला संगवारी मन पीसबो हमन सिलबट्टा ले, एला जरूर ध्यान रखिया, विशेष ध्यान कि एला सिलबट्टा में पीसबो हल्का पानी डाल के। एला पहले भूंज लेथन। भूंजे के बाद संगवारी मन हल्का सा धुआं दिही, ओकर बाद निकाल लेबो एला। ये देखा, हल्का सा धुआं दे लगिस, अब एला निकाल देथन। एला सिलबट्टा में ही पीसबो संगवारी मन, तब एकर स्वाद गजब आही। ये देखा, एला सिलबट्टा में पीस लेबो। अब एमा डाल देथन खसखस, एला पीस लेथन संगवारी मन। तब तक हमन बनाथन सब्जी। जब तक पिसात हे, त हमर गरम हो चुके हे कढ़ाई ह। एमा डाल देबो सरसों के तेल। सरसों के तेल संगवारी मन हमन ले हवन 100 ग्राम, 100 ग्राम एखर ले, 100 ml संगवारी मन, 100 ml ले हन। त ये गरम हो गे, एमा डाल देबो तेज पत्ता। 100 ml ले संगवारी मन सरसों के तेल, 1 किलो चिकन के हिसाब से। अब एमा डाल देबो संगवारी मन हमन प्याज जेला काट के रखे रहेन तेला। एला संगवारी मन बढ़िया से भूंजबो, थोड़ा हल्का लाल के होत ले, ज़्यादा लाल एला नहीं करना हे, हल्का लाल रखबो। अब अभी ले संगवारी मन मोर मुँह में आथे पानी, मैं का बताऊँ, जल्दी बने संगवारी मन साग ऐसे लगत हे। देख सकथा कतका चटचट ले भी दिखत हे साग ह, चहचहा ले मुँह में पानी आ जाथे। अब एमा डाल देबो संगवारी मन हमन मिर्चा। मिर्चा संगवारी मन हमन घर वाला भी डाले हन अउ देगी मिर्च भी डाले हन संगवारी मन, जो कलर वाला होथे मिर्चा तेन, कश्मीरी लाल मिर्च। अउ एमा डाल देबो संगवारी मन हमन हरदी, अउ एला बढ़िया से मिला लेबो संगवारी मन पहली। संगवारी मन देख सकथा अभी ले हमर साग ह चटचट ले दिखत हवय, चहचहा ले। तो संगवारी मन मुँह में आगे पानी। अउ एमा डाल देबो संगवारी मन काट के रखे रहन टमाटर तेला, अउ एला बढ़िया से मिला लेबो संगवारी मन। संगवारी मन भात में ही मजा आथे, भात में ही खा हे एला, बाकी रोटी में भी खा सकथा, बड़ा मज़ेदार हे। त एमा डाल देबो संगवारी मन हमन अब लहसुन अदरक के पेस्ट। ए संगवारी मन 3 चम्मच हे, बड़े बड़े चम्मच भर भर के 3 चम्मच हमन ले हन लहसुन अदरक के पेस्ट। त एला कम मत करिहा संगवारी मन, देसी चिकन हे त ओकर बर थोड़ा ज़्यादा चाहिए लहसुन अदरक के पेस्ट ह। अउ एमा डाल देथन संगवारी मन हमन स्वाद अनुसार नमक। संगवारी मन लहसुन अदरक के पेस्ट ला ज़्यादा ही रखे, काबर कि देसी चिकन ह हल्का सा बिस्सर रहिथे, तेकर कारण संगवारी मन टमाटर डालेन अउ थोड़ा तेज हमन रखेन लहसुन अदरक के पेस्ट ला। अउ ओला धो के थोकन डाल देबो संगवारी मन लहसुन अदरक के जो पेस्ट रहिथे तेकर कटोरी ला, हल्का सा पानी, ज़्यादा नहीं। एला बढ़िया से 3 से 4 मिनट तक बढ़िया भुंजान देबो। ओकर बाद एमा संगवारी मन हमन डाल देथन कस्तूरी मेथी। कस्तूरी मेथी संगवारी मन हरा वाला आजकल तो मिले नहीं, त ये हमन खरीदे वाला जो पैकेट वाला आथे तेने यूज करत हन। एला भुंजान देथन संगवारी मन। अउ एमा डाल देथन संगवारी मन अब हमर चिकन ला। चिकन ला संगवारी मन एकदम देख देख के डालना हे बढ़िया से, अउ एला मिलाते रहना हे, बीच बीच में मिलाते रहिहा संगवारी मन। पानी उनी कुछ नहीं डालना हे, सिर्फ मिलाते रहना हे, भूंजना हे संगवारी मन एला, ढक्कन लगा लगा के भूंजना हे। देख सकथव बढ़िया से मिक्स हो गे हे हमर चिकन अउ मसाला ह। अब एला ढक देथन। अब एला खोल के देखथन संगवारी मन, 4 मिनट हो गे हे। ये देख सकथव हल्का पानी छोड़े हे अभी चिकन ह। एला अउ बढ़िया से मिक्स कर लेथन। पानी के एक बूंद यूज मत करिहा संगवारी मन, ये खुद चिकन ह पानी छोड़ही। अउ देख सकथव हल्का सा कलर एकर चेंज हो जात हे चिकन के। अउ संगवारी मन एमा डार देथन हमन जो सिलबट्टा में पीसे रहन मसाला तेला। संगवारी मन देखा इसने पेस्ट बना ले हा आप मन सिलबट्टा ले, कुठिया म संगवारी मन एला पीसिहा, तब एकर स्वाद मज़ेदार रही। एला बढ़िया से मिला लेथन संगवारी मन। एला हल्का सा पानी डाल के डाल देथन संगवारी मन, जो कटोरी म रिहिस तेला। अब एला बढ़िया से मिला लेथन। मिलाए के बाद संगवारी मन एला बढ़िया से एकदम चम्मच चलाते रहिहा अउ ढक्कन लगा लगा के ही पकाना हे संगवारी मन, ज़्यादा कुछ नहीं करना हे, काबर कि अपन खुद ले ही छोड़ही हे पानी। अउ देख सकथव बढ़िया से मिल गे, एला लगा देथन ढक्कन। अब ढक्कन खोल के देखथन संगवारी मन, ये देख सकता कतका सारा पानी हो गे। ये चिकन ह खुद छोड़े संगवारी मन पानी ला। अब देखा, कलर धीरे धीरे चेंज हो जाथे, धुआं के कारण पता नहीं चल पाथे, बाकी चेंज हो जाथे। अब एला एच में पकोना है संगवारी मन। ये देखा, पूरा पक गे बढ़िया, सूखा कर देन एला। अब एमा संगवारी मन 1 किलो हमर मुर्गा है, त एक गिलास मीडियम साइज के पानी डालबो, एक गिलास पूरा, ये एक गिलास पानी डाल देन। एला थोड़ा सा मिला देथन संगवारी मन, ताकि नीचे में हल्का फुल्का जो मसाला रही तेन मिल जाए बढ़िया से। अब मिले के बाद संगवारी मन एला परबो एक सीटी मात्र, 1 केजी चिकन ला एक सीटी मात्र। त एला लगा देथन कुकर, अउ परवा देथन सीटी। ये पर गे संगवारी मन सीटी, ये देख सकता हाई फ्लेम में रखेन। त संगवारी मन एला खोल के देखथन अब, ये देखा सीटी खुल गे। ये देख सकता संगवारी मन कतका सुंदर चहचह ले दिखत हे हमर साग ह, ऐसे लगत हे मुंह में पानी आ गे। देख सकता संगवारी मन, आखिरी चीज बचे हवय, दू चीज, तेला कर लेथन। त एला थोड़ा डबकन देथन, गदबिद गदबिद डबकही तभे मजा आही संगवारी मन। ये डबके लगिस संगवारी मन, एमा डाल देथन हमन घर के बनाए देखा मसाला। 3 से 4 मिनट लगथे संगवारी मन सीटी खुले के बाद। अउ एमा डाल देथन संगवारी मन आखिरी के काम, जो एकदम आखिरी, जेला सोचत होही आदमी कैसे नहीं डारे कहिके, त एमा डाल देथन संगवारी मन हमन धनिया, धनिया डाल देथन संगवारी मन। देखा, त आज के वीडियो इतके तक संगवारी मन, त जब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन। वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहा।